Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum, dear students. As you know that in previous video, we have learned the translation of paragraph number 1 and 2 of Unit 8, which is Pollution-Free Pakistan with Greenery. And in this video, we are going to learn the translation of paragraph number 3 and 4. So let's get started. Paragraph number 3. Furthermore, it must be noted that Pakistan's rapid urbanization and industrial growth have also contributed to the rise in pollution. Furthermore, मजीद ये it must be noted, इस बात को भी जरूर ख्याल रखना चाहिए, इस बात पर जरूर गौर करना चाहिए that Pakistan's rapid urbanization, कि पाकिस्तान में जो तेजी से शहरों का फैलाव हो रहा है। अर्बनाइजेशन का मतलब क्या है? शहरों का फैलना। यानी पाकिस्तान में जो तेजी से शहर फैल रहे हैं, शहरों की तरफ लोगों का रुझान बढ़ रहा है, एंड इंडस्ट्रियल ग्रोथ और सनती तरक्की हैव आल्सो कंट्रीब्यूटेड टू दिस, इसने भी इसमें अहम किरदार अदा किया है, टू द राइज इन पोल्यूशन, आलूदगी के इजाफे में। आलूदगी के इजाफे में दो चीज़ों ने अहम किरदार अदा किया है पाकिस्तान में। कौन कौन सी? एक तो रैपिड अर्बनाइजेशन यानी तेजी से शहरों का फैलाव, एंड इंडस्ट्रियल ग्रोथ और सनती तरक्की। While development is necessary, it must go hand in hand with environmental protection. अगरचे डेवलपमेंट जरूरी है यानी तरक्की जरूरी है, ऊपर वाले सेंटेंस में जो तरक्की की दो बातें हुई हैं, रैपिड अर्बनाइजेशन और इंडस्ट्रियल ग्रोथ, ये डेवलपमेंट को जो है वो शो करती हैं। तो यहाँ ये बताया जा रहा है कि डेवलपमेंट तो तरक्की तो जरूरी है, इट मस्ट गो हैंड इन हैंड विद एनवायरमेंटल प्रोटेक्शन, इसको जरूर माहौलियाती तहफ़्फ़ुज़ के साथ मिलकर चलना चाहिए। अनफॉर्चुनेटली, बदकिस्मती से, मैनी फैक्ट्रीज डू नॉट फॉलो प्रॉपर वेस्ट मैनेजमेंट रूल्स। बदकिस्मती से बहुत सारे जो कारखाने हैं, बहुत सारी जो फैक्ट्रीज हैं, डू नॉट फॉलो, वो नहीं अमल करती प्रॉपर वेस्ट मैनेजमेंट रूल्स, जो मुनासिब कचरे के इंतज़ाम के जो उसूल हैं उन पर अमल नहीं करती। यानी बदकिस्मती से बहुत सारे कारखाने कचरे के इंतज़ाम के जो मुनासिब उसूल बनाए गए हैं उन पर अमल नहीं करते। Not only does this pollute the surroundings, but it also causes long-term damage to soil and water bodies. Not only does this pollute the surroundings, ना सिर्फ ये आलूदा करता है the surroundings, इर्द गिर्द के माहौल को, but it also causes long-term damage, बल्कि ये बायस बनता है लॉन्ग टर्म डैमेज का, यानी तवील मुद्दत के लिए नुकसान का बायस बनता है। किसको होता है नुकसान? टू सॉइल एंड वाटर बॉडीज, मट्टी को, जमीन को, एंड वाटर बॉडीज और पानी के ज़खायर को। यानी इसका नुकसान क्या होता है? जो ऊपर वाले सेंटेंस में जो बात हुई, फैक्ट्रीज जो प्रॉपर वेस्ट जो कचरे के जो उसूल हैं उन पर, कचरे के इंतजाम के जो उसूल हैं उन पर अमल नहीं करती, उसका नुकसान ये होता है। नॉट ओनली डज दिस पोल्यूट द सराउंडिंग्स, कि ये ना सिर्फ इर्द गिर्द के माहौल को आलूदा करती हैं, बल्कि ये बट इट आल्सो काजेज लॉन्ग टर्म डैमेज, बल्कि ये तवील मुद्दत तक के लिए नुकसान का बायस बनती हैं टू सॉइल एंड वाटर बॉडीज, मट्टी और पानी के ज़खायर। At the same time, the increasing number of vehicles on the roads add more harmful gases to the atmosphere. At the same time, इसके साथ साथ the increasing number of vehicles, बढ़ती हुई तादाद गाड़ियों की, on the roads, सड़कों पर, adds more harmful gases, वो इजाफा करते हैं मजीद खतरनाक गैसों का to the atmosphere, माहौल में। मजीद क्या होता है? यानी इसके साथ साथ, एट द सेम टाइम, इसके साथ साथ ये होता है कि जो सड़कों पर गाड़ियों की बढ़ती हुई तादाद है वो माहौल में खतरनाक गैसों का इजाफा करता है। इन व्यू ऑफ दीज फैक्ट्स, इन हकाइक को सामने रखते हुए, इट बिकम्स क्लियर, ये बात वाज़ह हो जाती है, दैट इमीडिएट एक्शन इज रिक्वायर्ड, कि फौरी जो इकदामात हैं उनकी ज़रूरत है। इमीडिएट एक्शन, फौरी अमल करना, फौरी कोई कदम उठाना, फौरी इकदाम करना इज रिक्वायर्ड, उसकी ज़रूरत है। नेक्स्ट, द पैराग्राफ नंबर 4. On the other hand, greenery plays a vital role in reducing pollution and improving the quality of life. On the other hand, दूसरी तरफ ग्रीनरी जो सब्जा है, plays a vital role, वो एक अहम किरदार अदा करता है in reducing pollution, आलूदगी को कम करने में, and improving the quality of life, और जिंदगी के मेयार को बेहतर बनाने में।
ٹریز absorb کاربن ڈائی آکسائڈ، جو درخت ہیں وہ کاربن ڈائی آکسائڈ کو جذب کرتے ہیں، اینڈ ریلیز آکسیجن، اور وہ خارج کرتے ہیں آکسیجن کو، which is essential for human survival، جو کہ ضروری ہے انسانی بچاؤ کے لیے، انسانی بقا کے لیے۔ Besides they also trap dust, reduce heat and support biodiversity۔ Beside they یعنی اس کے ساتھ ساتھ، اس کے علاوہ یہ اور کیا کرتے ہیں؟ also trap dust، یہ جو دھول مٹی ہے اس کو یہ روکتے ہیں، reduce heat، یہ گرمی کو کم کرتے ہیں، and support biodiversity، اور یہ ماحولیاتی تنوع کو تحفظ دیتے ہیں، ماحولیاتی تنوع کو یہ سہارا دیتے ہیں۔ فار ایگزامپل پارکس اینڈ گرین بیلٹس، مثال کے طور پر پارکس اور گرین بیلٹس یعنی سبزے والی جو جگہ ہیں ان سٹیز، شہروں میں، ناٹ اونلی بیوٹیفائی دا سراؤنڈنگس، وہ نہ صرف خوبصورت بناتی ہیں ہمارے ارد گرد کے ماحول کو، بٹ آلسو سرو ایز پیسفل پلیسز فار پیپل ٹو ریلیکس اینڈ ایکسرسائز، بلکہ وہ پیش کرتی ہیں ایز پیسفل پلیسز، ایک پرسکون جگہوں کے طور پر، فار پیپل، لوگوں کے لیے، ٹو ریلیکس، آرام کرنے کے لیے، اینڈ ایکسرسائز، اور ورزش کرنے کے لیے۔ تو یعنی یہاں پر یہ بات ہو رہی ہے کہ شہروں میں پارکس اور جو گرین بیلٹس ہیں وہ نہ صرف ماحول کو خوبصورت بناتے ہیں بلکہ لوگوں کے آرام اور ورزش کے لیے پرسکون جگہوں کا کام بھی کرتے ہیں۔ Therefore planting more trees، مزید درختوں کا لگانا، اینڈ protecting forests، اور جنگلات کا تحفظ کرنا، is one of the most effective ways، وہ ایک بہتر ذریعوں میں سے ایک ذریعہ ہے، بہتر طریقوں میں سے ایک طریقہ ہے ٹو فائٹ پولوشن، آلودگی کے ساتھ نمٹنے میں۔ یعنی جنگلات کا تحفظ کرنا اور زیادہ سے زیادہ درخت لگانا جو ہے وہ بہتر ترین، مؤثر ترین ذریعوں میں سے ایک ذریعہ ہے آلودگی کے ساتھ نمٹنے میں۔ اسٹوڈینٹس، یہ ہیں پیراگراف نمبر 3 and 4۔ نیکسٹ ویڈیو میں انشاءاللہ ہم نیکسٹ 2 پیراگرافس کی ٹرانسلیشن لرن کریں گے۔ اوکے، اللہ حافظ۔